ए वीडियो में बोले रही लोग, वीडियो बहुत खास होखे वाला बा। कुछ कुकुर लोग बड़ा बोलता लोग कि पवन सिंह 2023 में ए से नंबर 1 रहलन, काहे कि हमारे धुरंधर भैया एग्रीमेंट में फंस रहलन। बाबू रुको, तुमको तुम्हारा औकात दिखाते हैं, बस वीडियो में बने रहो। सबसे पहले भैया क्या कहें, पावर स्टार पवन सिंह के बारे में 3 साल से लगातार राज करत रहन। इनका लोग के 2024 में एगो गाना का यूट्यूब कह देवे कि ले हई जो तेहू खुश हो जो वाह जोतले वालो का कहे में परोड़ा। एगो कहावत नहीं कि सुन ले कि आधा गगरी छलकत जाओ, अधर गगरी छलकत जाओ, उहे वाला हाल हो गइल एकदम। माने देखो हम तार लोग बता दी, इनका लोग का नाम बा कि 2023 में धुरंधर भैया हमार फंसल रहलन के में एग्रीमेंट में। तो हम एगो बात बता दी, 2023 में 90 गो गाना रिलीज भई रहे के कर धुरंधर भैया के एग्रीमेंट में फंस के। अब पवन सिंह के कगो रिलीज भई रहे 45 गो। तो आप बताइए, जब एग्रीमेंट में फंसे थे तो 90 गो गाना कहाँ से आ गया? 90 गो गाना आया, उसके बाद भी दब गए। रहल बात एह बेरा के, तो एह बेरा के इनकर 53-54 गो गाना रिलीज भइल बा, ठीक बा। 53-54 गो। पवन सिंह के 18 गो गाना रिलीज भइल बा। 18 गो में 2 गो 100 मिलियन पवन सिंह के बा, 16 गो की मतलब 8 गो यही 50 मिलियन बा। अबे हम डाटा निकालते हैं, ठीक बा। 50 मिलियन बा, आ इनकर 2 गो 100 मिलियन बा आ 2 गो 50 मिलियन बा। का औकात बा तहनी के कि तहनी के आवे लसन लागे लसन वीडियो बना के कहे कि बाबूगा हई हो गया हो। जानत रह पुष्पा 2 जहिया टेलर लॉन्च रहे नु गांधी मैदान में, तो ये केकरा के नेता गई रहे जानत रह? पावर स्टार पवन सिंह के। काहे गई रहे? काहे ना चल गई तरह मौसा के लगे? ए बार पुष्पा 2 तो सब जना के बोलती बंद कर देले बा। का कहें भैया? पहले नेता गई रहे, लेकिन पावर स्टार पवन सिंह के ना गइले, आ कुछ लोग उतने निमंत्रण पर पहले ही गिर गई रही। अब बताओ, हाय देखो अभी तक के रिपोर्ट में पवन सिंह के 18 गो गाना रिलीज भइल बा, जेमे से 2 गो गाना जौन बा का भइल बा कि 100 मिलियन प्लस व्यू बा। 8 गो गाना 50 मिलियन प्लस व्यू बा। खेसारी के 40 गो गाना रिलीज भइल बा, जेमे से 2 गो गाना 100 मिलियन और 2 गो गाना 50 मिलियन। बताओ 18 गो 40 गो में अंतर ना होला? तो ये खाली 2 MP के कैमरा लगा लेवे के बा, बके के बा कि हई नंबर 1 हई नंबर 1। एगो बात हम बता दी कि भोजपुरी के राजा कल भी पवन सिंह थे, आज भी पवन सिंह है। आ तारा लोग के पवन सिंह के लेवल में जाए खातिर ईंड़ी से नीचे के पसेना लग जाए कि बार कि ना भैया आई है ने का कहेम रोड़ा काहे थी सोचा तनी का कहेम तनी कह दी रोड़ा ये रिलाई करे खातिर। जितना लोग वीडियो देखा था सब लोग के बता दे भाई, पावर स्टार पवन सिंह के करेज एगो अलग बा, ठीक बा। अब पूरा भोजपुरी इंडस्ट्री जानता जे पावर स्टार पवन सिंह का हुन। आ खुद के हमारे धुरंधरो भैया जानता रहे कि पिताजी के बाद पिताजी अगर केहू बा तो पावर स्टार पवन सिंह है। पवन सिंह के बड़ाई हम बता दी कि भोजपुरी के सबसे बड़े स्टार जुगली स्टार जेकर नाम दिनेश लाल यादव निरहुआ उ करेले, मनोज तिवारी करेले। बाकी रहल विरोध करे के, तो विरोध देखी पवन सिंह जेकरा के ना समझे, देखी पवन सिंह एगो बात कहेले कि अगर हमसे विरोध कीजिएगा तो मैं जीवन भर आपको नहीं पूछूंगा, उसके लिए मैं खुद को बर्बाद क्यों ना हो जाऊं। तो भाई पावर स्टार पवन सिंह कुछ लोग के पूछल छोड़ देला बड़े, तो वो लोग बड़ा बचा था कोली। खैर वैसे कुछ होके वाला नहीं क्या। गोजर के गोड़ एगो टूट गला से गोजर लंगड़ ना हो जाला, ठीक बा। एगो गोड़ जहाँ टूटेला नु वो जी 6 गो गोड़ गोजर के निकलेला, ठीक बा। अगर पवन सिंह के वजह से तहार नाम भइल बा, तारा वजह से पवन सिंह के नहीं भइल, ठीक बा। अगर हम केहू के जानत तनी पवन सिंह के साथे रहे वाला चाहे अदर बाई केहू के, तो पवन सिंह के वजह से जानत तनी, बाकी केहू के नहीं जानत। एक और बात हम बता दी भाई कि भोजपुरी इंडस्ट्री चाहे भोजपुरी के बात वही जे खत्म होला जहाँ पवन सिंह के नाम खत्म होला, ठीक बा। तो पावर स्टार आज तक ले भोजपुरी के अगर केहू जानता तो पावर स्टार के वजह से जानता है। भैया पुष्पा 2 कहीं ना झुकरला, लेकिन पटना में आके झुक गई। पवन सिंह के सामने आके झुक गई। पावर स्टार पवन सिंह के भाई पुष्पा 2 से पूछिए पवन सिंह के क्रेज का है। बाकी वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक कर लो, चैनल के सब्सक्राइब कर लो। मिलता है इंसान अगला वीडियो में, तब तक खातिर।